दुनिया संसार तो बहुत कुछ पूछेला बहन से, लेकिन एगो भाई अपना बहन से कबो काहे ना पूछेलन हो कि पाहुन मानेलन कि ना। भाई बहन में कितना पटेला, लेकिन तबो ई पर्दा काहे रह गइल हो कि एगो भाई अपना बहन से उनकर दुख दर्द कबो काहे ना पूछेलन। कहल तो ई जला भाई बहन के प्यार के कोनो सीमा ना होला, तबो कोनो बहन अपना भाई से कोनो बात खुल के काहे ना बोल पावेली हो। कहल जाला कि भाई वो बहन के रक्षा करी है, लेकिन ई कहाँ लिखल बा हो कि शादी के बाद बहन के तकलीफों मत पूछिए। का शादी भइला के बाद भाई के काम खत्म हो जाला का हो। बहन के हनी सलोर पे तलवार उठावे वाला भाई इहो नहीं पता कि बहन कब रोएली, कब बिना चुप करौले चुप हो जाली। जौन बहन के मनावे खातिर पूरा घर लागत रहे, हमनी के जरूरत पूरा करे खातिर उ पापा से जिद करस, लेकिन आज वो अपन दुख खुल के कह नहीं पावत। का एगो भाई के फर्ज ना बनेला कि जैसे बचपन में प्यार रहल, प्यार से गले लगा के पूछे के कि बहन तारा का तकलीफ।